क्या खेसारी लाल यादव के गाना कॉपी है का माल के मोबाइल गाना कॉपी बात। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, रउआ देखत बानी बिहारी बाबू डीके राजा। और आज हम बात करे वाला बानी ट्रेंडिंग स्टार कहे जाने वाले खेसारी लाल यादव के बारे में। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। 2 दिन पहले ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो गाना के पोस्टर रिलीज भई रहे और आज सुबह अन्नपूर्णा फिल्म से वो गाना के टीजर आइल बाटे। जब टीजर इतना बवाल बा तब गाना भी बवाल ही हुई, लेकिन कुछ मीडिया रिपोर्ट के मुताबिक पता चला था कि खेसारी लाल के जौन गाना बाटे माल के मोबाइल एक गाना कॉपी कइल बाटे। काहे से कि माल के मोबाइल अनेकों कलाकार के गाना आइल बा, बहुत सारा गाना आइल बाटे। तो कुछ मीडिया रिपोर्ट के मुताबिक पता भी चला था कि ये भी गाना कॉपी कइल बाटे। और हम बता दी कि एक गाना के लिखले भी उहे बाणे जिनका नाम हटे विवादित राइटर अखिलेश कश्यप और म्यूजिक देले बाड़े रोशन सिंह और एक गाना के गईले बाड़े खेसारी लाल यादव और शिल्पी राज। और बता दी कि गाना के वीडियो क्वालिटी भी ये 1 के बाटे। और ब्रेकिंग न्यूज इज बाटे कि फाइनली रिलीजिंग डेट भी आ गल बा। काल रौरा लोग के बीच में अन्नपूर्णा फिल्म से गाना के फुल सुने के मिली, तो एक बार जाके गाना के जरूर सुनी जा। और बाकी सब बात बाटे कि गाना कॉपी बाकी ना, तो ई काल पता चली जब गाना पूर्ण तरह से रिलीज हो जाए। गाना एक बार 2 बार सुनला के बाद पता चली कि गाना कॉपी बा कि ना, तो ई रौरा लोग के काल पता चली।